बताबो है अगुआ अभी ना आई आय हम तो बस यह जानी ले कि काल करो सो आज करो सो अबे तारा जैसा अगुआ का गाड़ मार दी को अबे। ए मुर्गा भाई हो तेरा बेटी को हम अगुआ बानी कोनो खोजबा नहीं कि नाच चल नहीं। हाँ पहले पैंट संभारो यही गलती है कि चलता तो 6 बजे आओ कर जो 9 बजे पहुंचल बनी जब बने कोशिश कर तो गांव पर से निकल के गोड़ पे चल जाता। ए साड़ू भाई अब नहीं लेट हो चलो बो के घर में पदबो। छुसिया निकाल साइकिल जल्दी चल जाओ चल चल चल, चल। ए मुर्गा भाई अरे तनी पटुआ के दू हाथ रसरी दे दी तो पैंटा बांध लेती सड़क के गिर जाता। दे रे छुसिया दई बबुआ दे तो बांध ली बड़ा दिक्कत कैले हा। जल्दी बांधा तनिका चल लेट भइल जात हवे अगुआ आ तू काई जा करत हुआ साढ़ू बार उखाड़त हुआ जल्दी चल। अरे बउआ गोदन दूरा पर कुटुम आवेला हवा जाके तैयार हो जाऊ। ए द्वार पर कुटुम आवे चाहे कुत्ता तैयार तबे हम जब हमरा गोर के किनारे पे जूता साला कुकुर मुत्ता। अरे छोटका समझाओ क्या कर गया तो मारे बाहर चढ़ाऊ को जूता जूता जाए तो छोड़ दे बाबू ई घर के बड़ लड़का है अगर एक बियाह ना होई तो हमहू तो एकरा से छोट हई एकरा साथे साथे हमहू लरुए लार चाहत माने तेहू बोल देले नहीं एकरे भाषा गजब बतानी के तमाशा। तो हम एमे का करी ई साला बनारा मानी ना आ ई रामचंद्रा पहचानी ना। तो नहीं बोल करता बाप के निकलता सारा तो नहीं बाप के तार बियाह है कराए ना तो बाबा बाबा कराए तारे के बाबा बाबा करता रहो सारा बेहुदा बाप करी गा रहा है। तो पांच तो तैयारी हो अगुआ आवे लगो द्वार पर। ओ ठगीलाल भाई हो द्वार पर कुटुम बोला वाला 4 गो आ गार लेके घर में भागत रहो। अगुआ जी अब हिता गेले द्वार के जोरे तो हम जे तनी घर में तैयारी करे बोलाई ठीक बा हम अबे बोला के लेके आवत बने चले के सब व्यवस्था एकदम रेडी बा द्वार पर आ चलते चलते अपन नाश्ता पानी सब कल जाई ओकरा बाद आगे कार्यक्रम बढ़ी। नमस्कार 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 प्रणाम प्रणाम। बैठे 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 हाँ तो ठगीलाल भाई लड़का के बुलावल जाओ। ए बबुआ बुधिलाल द्वार पर आओ। प्रणाम करो। गोर लागी आनंद रह बाबू आनंद। गोर लागी मोटा बड़का होको आनंद रह मस्त रह खुश रह। हाँ मुर्गा भाई तो लड़का से जौन पूछे के बाद जौन पूछल जाओ। अगुआ भाई अगर रहुआ कोई तो लड़का के बदला हमें कुछ बोल दी। हाँ तो रहुए बोली शौक से बोली लड़का के मुंह में लार फैलाइल होके तो रहुए बोली। खिसिया कोई नहीं हो रहुए पूछी और लवर लवर बोलने के क्या जरूरत बा। बात सही बा तो लड़के सब पूछ लेता नहीं। अब वो तार का नाम हो? हमार नाम बा बुधिलाल। लौआ लड़का का नाम तो बड़ा सुंदर बा आ एहू ले सुंदर रहित कब
जब बुद्धि लाल के जगह पर नाम रखती जूजी लाल तो। ए मुर्गा भाई, अरे मजाक तनी कम, नया रिश्ता बा। ए बड़का भाई, तू कुछ पूछो। अच्छा बबुआ कितना से पढ़ले बारा? हम चौथा कक्षा ले पढ़ले बानी, पांचवा कक्षा में गईनी तो कक्षा फाट गल तो छोड़ देनी। आ का हो अगुआ भाई, आ कक्षा 4 में पढ़नी आ कक्षा फाट गई तो पढ़ाई छोड़ दनी, ई तो हमरा समझे में ना आइल। बबुआ कितना ले पढ़ले हम? सब मुर्गा भाई, तू मुर्गे रह गईल मर्दा। अरे लड़का 4 ले पढ़लस, 5 में गईल तो कक्षा फाट गईल। कक्षा तो रहे ना, लेकिन लड़का पढ़ले बा। समझी जी, हमारा लड़का में तो एगो बात बा, 17 75 76 गुण बा। ई बात रो बुझाई कब जो अपना लड़की के शादी हमारा लड़का से कह देता। हमरा बाबू के कहे के मतलब बा कि राउर लड़की से शादी हो जाए तो हम रानी बना के राख। ए सारू भाई, खाली तू ही कुछ पूछब कि हम कुछ पूछी कि बार नो जगह जा हम आइल हई। अरे ना ना सारू, बार तो हम घर ही के झाड़ के आइल बानी, एजा काहे गिनबो। अच्छा पहले रुक जा तनी, बड़का बाबू तू ही कुछ पूछ ल बउआ से। अच्छा बबुआ पैसा गिन लेला? हाँ, 28 54 गिन लेनी, पंटकिया में भूला। तो बात ठीक बा बबुआ, दहेज में कथी कथी लेबो? ए, लड़का के बाप हम हई, हमारा से पूछी कि दहेज में का लेबो का देबो, कि लड़का से पूछे हमें इलाज में पाती। बाबू ठीक कहतारन, हम घर के मालिक नहीं थी, दहेज के बात बाबू से पूछ लू। अच्छा समझी जी, रउआ दहेज के बारे में कुछ मुंह खोली। हाई हाई तोपली पहले हटी कौन मजाक कर। दहेज हम ढेर थोड़े मांगे, हमारा लड़का के एगो 22 नंबर साइकिल दे दी, एगो चिमटी कंपनी के घड़ी दे दी, टाइम देखी, आ एगो रेडियो दे दी टीना वाला, ताकि हमारा लड़का बकरी चरावे जाई तो गाना सुनी, बड़ा टाइम पास वाला हो। अच्छा समझी जी, राउर दहेज तो हमरा तनी महंगा लागता, लेकिन रउआ लड़का के गुड़ आ गाड़ दुनू निकल। आ हम दहेज राउर जौन देवे के बा तो हम धीरे धीरे राउर दहेज दे दे। अच्छा समझी जी, हमारा लड़का के तो गुड़ आ गाड़ दुनू देख लो नी, टोंच तो बोलले बा, लेकिन हमारा मलकिनियों को कुछ चाहिए। ठीक बा ठगीलाल भाई, दहेज के सब बात भइल, लेकिन बाना के खोलाई। मुर्गा भाई एगो पाड़ा समझिन खातिर इनके दी। हाँ अच्छा समझी जी, और रिश्ता पक्का मान जाओ। कहे ना, लड़का हमार कक्षा में पढ़ले बा तो पक्का तो होखई करला रिश्ता। अच्छा समझी जी, सब तो हो गई। अच्छा बउआ, अब तू एजा से जा घर में, आ हम दिन बार रुकवा के पंडित जी से अगुआ से समझी जी आपके भेजवा दें। अच्छा समझी, ठीक है। खुश रहो बउआ, खुश रहो। चल बढ़िया से रहना बबुआ।